ही खादिम महाराजी साहब जो आए फार्म हाउस मेहमान खानों ओताक बैठक ही तस्वीर आहे पीर साईं सैयद हिज़्बुल्लाह शाह तख्त धणी विलादत 14 शवाल 1258 हिजरी। उन खां पोइ आहे साईं शाह मर्दान शाह। ये अंदर कॉरिडोर अंदर रूम्स आहिनि महिमाननि जे लाइ। हीअ आहे सूर्य बादशाह। ही सिबगतुल्लाह शाह मौजूदा जेका आहे सो पीर साहब पगदाणी। ही सदरुद्दीन शाह साहब। ही सदरुद्दीन शाह साहब। ही इस्माइल शाह साहब। ही शाह मर्दान शाह अव्वल विलादत 7 सफ़र 1279 हिजरी 1860 ईस्वी। ये साईं जो सम्झो हाल आहे ड्राइंग रूम आहे हिन सां मुंसलिक वरी बेडरूम ड्राइंग रूम आहे उन में हलूं था। उन में बि पीर साहिबनि जूं तस्वीरूं लॻियल आहे। मथे छत ते ॾाकण थी वञे। ही पीर साहिब पागारो शाह मर्दान शाह। सदरुद्दीन शाह साहब। सूर्य बादशाह। ही शाह मर्दान शाह साहब पीर साहिब पागारो हिन खां अॻु में जेको हुयो सिबगतुल्लाह शाह साहब। ही सदरुद्दीन शाह पीर साहिब पागारे जी जवानीअ जी तस्वीर। ही सिबगतुल्लाह शाह साहब। ही साईं शाह मर्दान शाह जी जवानीअ जी तस्वीर। ये भी समझो ड्राइंग रूम गेस्ट रूम जेको बाक़ी कमरा आहिनि। ही जो है सो एहसानाबाद कमरो नारो ॿाहिरां जी वीडियो ठाहियूं था। हीअ है जदीद जेका असां तामीर जदीद रिहाइश फार्म हाउस जी ये मां तव्हांखे जदीद क़दीम ॿई गॾियल आहिनि। छन्नू ऐं चौरा हुन ॿिए पासे आहिनि जंहिंजी अॻु में वीडियो ठाहे जेको ये है फार्म हाउस। ये जदीद क़दीम अॻु में तव्हांखे ॾेखारिया जाॾे लॉन हुयो मस्जिद हुई चौरा हुया ऐं छन हुई। ये साईं जे घर आहे जदीद दौर जी तर्ज़ तामीर। ये सभु महिमाननि जे लाइ सम्झो ओताक आहे महिमान खानो आहे फार्म हाउस आहे। ही लॉन आहे। ही मुख़्तलिफ़ पोर्शन आहिनि जॻह जा। सोलर सिस्टम भी लॻियल आहे बिजली भी आहे। ये एंट्रेंस आहे हेॾा मेन गेट खां जितां दाख़िल थियासीं। लॉन है गार्डन गुलाब राबेल मुख़्तलिफ़ क़िस्म जा गुल आहिनि लॻियल।